व्हाट्सएप में फैलाए गए गंदगी का हम उनका विरोध करते हैं। और अगर वो इतना ही सही थे तो वहाँ कैमरे लगे हैं, कैमरे में उनका रिकॉर्डिंग निकल जाएगा। वेदांत इंस्टीट्यूट में गे रहेन, वहाँ बात करेन कि भैया फर्जी डिग्री काबर बेचत हो, तो हमर ऊपर आरोप लगा दिस कि हमन पैसा लूट के ले गे। ए, विजय शर्मा असली लुटेरा तो विजय शर्मा हे। जो बस्तर के शान हे, ओखर जो फंड हे वो 30 करोड़ रुपए, वो 30 करोड़ में बंटरबांट करके आज खाए के काम करत हे। चैलेंज करता हूँ आप मन के चैनल के माध्यम से, वो साबित कर दे कि ये प्रशांत गोस्वामी 70,000 रुपए ले हे। अगर साबित हो जाही तो 70,000 का, 7 लाख रुपए मुंह में फेंक के मारूं। माफी मांगे बर पड़ही, एट्रोसिटी सरकार ला हटाए बर पड़ही। विजय शर्मा दबाव बना करके युवा मन से ओखर मन के हक नहीं ले सके। नमस्कार, जय जोहार, छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म ना जो एजुकेशन स्कैम सामने आय रहिस हे, रुके के नाम नहीं लेत हे। वो कहानी म ना हर टाइम म, हर दिन म नवा नवा, अलग अलग मोड़, अलग अलग एंगल, अलग अलग टर्न निकलत हावे। पहली जो एनएसयूआई के कार्यकर्ता मन रहिन हे, एनएसयूआई के जो नेता रहिन हे प्रशांत गोस्वामी, वो जा करके वहाँ तोड़फोड़ करे रहिस हे, ए कहिके के जो फर्जी इंस्टीट्यूट हावे, फर्जी डिग्री बांटथे। लेकिन तब तो कहानी में नवा मोड़ आ जाथे, जब जो इंस्टीट्यूशन वाला हरवे, वो ह एमन के ऊपर केस कर देथे, कथे कि एमन के द्वारा ओला पैसा के वसूली करे जाथे, पैसा लेहे गे हे, अउ यहाँ तक ओखर द्वारा एमन के ऊपर एसटी एससी एक्ट घलो लगाए जाथे। हमन प्रयास करबो, एमन कन जाबो, बात करबो, पूरा बात करे के प्रयास करबो। भैया, का घटना रहिस हे अउ कैसे आप मन के हर दिन अलग-अलग कहानी में अलग-अलग मोड़ आथे? लगातार साय सरकार के द्वारा युवा कांग्रेस के नेता और एनएसयू के नेता ऊपर फर्जी एफआईआर की करा जा रहा है, जिसकी मांग को लेके आज हम यहाँ पे विजय शर्मा जी का पुतला दहन करने आए हैं। एसटी एससी एक्ट, जो एक्ट होता है किसी के जाति धर्म के ऊपर टिप्पणी करने पर, लेकिन किसी भी प्रकार के द्वारा प्रशांत गोस्वामी द्वारा और भावेश शुक्ला जी द्वारा इस तरह के अभद्र टिप्पणी नहीं की, फिर भी वह फर्जी मुकदमा किया, जिसके विरोध में आज हम एनएसयूआई और युवा कांग्रेस के साथी अम्बेडकर चौक में आके पुतला दहन जला रहे हैं। उसके द्वारा कहा जा रहा है कि जो एनएसयूआई के प्रशांत गोस्वामी जी हैं, उन्होंने उनसे पैसे लिए हैं। देखिए, ये पैसे की अगर वो बातें कर रहे हैं तो उनको प्रूफ कर देना चाहिए कि वो किस टाइप की बातें कर रहे हैं, क्या बात कर रहे हैं। व्हाट्सएप में फैलाए गए गंदगी का हम उनका विरोध करते हैं। और अगर वो इतना ही सही थे तो वहाँ कैमरे लगे हैं, कैमरे में उनका रिकॉर्डिंग निकल जाएगा कि हमने क्या तोड़फोड़ की, हमने क्या पैसे निकाले और हमने क्या उनके ऊपर अभद्र टिप्पणी करी। ओमन के द्वारा आप मन के ऊपर आरोप लगाए जाथे कि आप मन जो हवे, ओमन के पैसा निकाले हवे, 70,000 रुपया, एसटी एससी एक्ट, यही बताया जाथे कि जो आप मन के नेता हवे प्रशांत गोस्वामी, ओखर द्वारा ओमन करा पैसा वसूली करे गे। हमन ला फोन भी करे रहिस, बताथे, अपन पक्ष रखना चाहथे, आप मन का कहना चाहिए हमन? देखिए, देख भाई, वो पूरा कैंपस में पूरा सीसीटीवी कैमरा लगे रहिस हे, सीसीटीवी कैमरा पूरा हर चीज रिकॉर्डिंग हुए। हमर एनएसयूआई के नेता मन, जो इंस्टीट्यूट वाले मन 1 लाख रुपए लइका के खा गए हे, है ना, ओकर बाद विरोध में हमन गे रहे, ओकर पैसा ला वापस कर। लेकिन वो जो इंस्टीट्यूट वाले संचालक हे, गजानन इंस्टीट्यूट वाले, वो पूरी तरीके से फर्जी तरीके से पूरा इंस्टीट्यूट चलावत हे। अपन चार कमरा के इंस्टीट्यूट में वो एमबीबीएस की डिग्री बांटथे, बीडीएस की डिग्री बांटथे, हर एक कोर्स की डिग्री बांटत हे। सरकार ओकर ऊपर कार्रवाई नहीं करत हे, उल्टा हमर जो छात्र नेता हे, जो गरीब तबके छात्र लइका मन के मांग को लेके जावत हे, ओकर पैसा वापस दिलाए बर जावत हे, ओकर ऊपर एफआईआर कर दिया जावत हे। और जो आरोप वो लगावत हे गजानन इंस्टीट्यूट वाले, मैं चैलेंज करता हूँ आप मन के चैनल के माध्यम से, वो साबित कर दे कि ये प्रशांत गोस्वामी 70,000 रुपए ले हे। अगर साबित हो जाही तो 70,000 का, 7 लाख रुपए मुंह में फेंक के मारूं। अच्छा, आज आप मन जो विजय शर्मा जो पुतला दहन करे हवा, ओखर लेखा का संबंध का? देखिए, गृह मंत्री विजय शर्मा के निर्देश में ये सरकार ह चलत हे। हाँ। कोई आदमी ला, आम आदमी ला प्रताड़ित करना है तो विजय शर्मा के इशारा में प्रताड़ित होवत हे। तनुजा सलाम खेल विभाग के संचालक हे, 100 करोड़ की घपला कर दिस, घपले के आवाज उठाए बर गे रहेन तो हमर साथी पर एट्रोसिटी एक्ट में एफआईआर दर्ज कर दिस। गजानन इंस्टीट्यूट गे रहेन, गजानन इंस्टीट्यूट में गे रहेन, वहाँ बात करेन कि भैया फर्जी डिग्री काबर बेचत हो, तो हमर ऊपर आरोप लगा दिस कि हमन पैसा लूट के ले गे। ए, विजय शर्मा असली लुटेरा तो विजय शर्मा हे, जो भारतीय जनता युवा मोर्चा के बलात्कारी अध्यक्ष ला संरक्षण देथे, कोन देथे? विजय शर्मा देथे। एखर सेती विजय शर्मा खिलाफ पुतला फूके हन, अउ आगे ओखर घर में जाके धरना प्रदर्शन करबो, अउ जब तक हमर साथी मन ला, भाई मन ला न्याय नहीं मिल जाही, हमर लड़ाई जारी रही। मैं तुमन ला एक बात बताना चाहता हूँ। आप मन पूछे हो कि विजय शर्मा के पुतला के इस्तीफा ला क्यों देन, क्यों हमन पुतला दहन करेन? आदिवासी भाई मन के सम्मान बर गे रहिस भावेश भैया, हमर प्रशांत भाई सतनामी समाज के सम्मान बर गे रहिस। हजारों और कई जन बच्चा मन पहले जा करके गजानन इंस्टीट्यूट में ओकर मांग कर दे रहिस, तो कोई मुद्दा नहीं मिलिस, तो ये मुद्दा ला निकाले गिस हे। आज बस्तर ओलंपिक, जो बस्तर के शान हे, ओखर जो फंड हे वो 30 करोड़ रुपए, वो 30 करोड़ में बंटरबांट करके आज खाए के काम करत हे। और अगर आज कांग्रेस, युवा कांग्रेस और एनएसयूआई निकाले के काम करी हे, तो ओखर ऊपर कार्रवाई करके, एट्रोसिटी लगा करके, जो कि हमर आदिवासी और सतनामी भाई मन के सम्मान बर वो जो नियम हे, वो नियम हे, लेकिन ओखर गलत यूज करके आज कांग्रेस पर दबाव बढ़ावे के काम बात करत हे। सत्य हवे कि जिस इंस्टीट्यूशन के अपन बात करत हव, इसने इंस्टीट्यूशन रायपुर शहर में चलत हवे, जो लोगन मन पैसा लेथे, फर्जी डिग्री बांटथे। निश्चित तौर पे चलत हवे। और गजानन इंस्टीट्यूट पहला नहीं है, पांचवा छठवा हे हमर भाई प्रशांत हा, पहिले भी कई बार जा करके ये मन फर्जी इंस्टीट्यूट के पोल ला खोल दिस हे। और अब ये स्थिति आ गे हे कि भारतीय जनता पार्टी की सरकार, हमन जब कांग्रेस की सरकार रहिस, तब भी पैरामेडिकल इंस्टीट्यूट में जाकर के प्रदर्शन करे रहेन, प्रशांत भाई करे रहिस, भावेश भाई करे रहिस। तो अब ये लड़ाई रुके नहीं, ये लड़ाई बढ़त जाही और बढ़त बढ़त जा करके वो गजानंद इंस्टीट्यूट और तनुजा सलाम ला माफी मांगे बर पड़ही, एट्रोसिटी सरकार ला हटाए बर पड़ही। विजय शर्मा दबाव बना करके युवा मन से ओकर मन के हक नहीं ले सके। संगी, अभी आप मन देखे, हमर साथ में मौजूद रहिन छात्र नेता, जो एनएसयूआई के छात्र नेता मन हावे, ओमन मौजूद रहिन हे। ओमन बतात हे कि कोन प्रकार ले छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में ऐसन प्रकार के फर्जी इंस्टीट्यूट चलाए जाथे, जेन फर्जी डिग्री लोगन मन ला बांटथे। अगला पक्ष कहना ये हावे कि एमन जो हावे हमर दुकान में आइन हे, हमर इंस्टीट्यूशन में आइन हे, हमर संस्था में आइन हे, हमर जो पैसा रहिस हे ओकर ला लेके चल दिन, हमर कना, हमर दुकान के तोड़ फोड़ करिन हे, हमन ला नुकसान पहुंचा के गिन हे। पूरा घटना आप मन के सामने में हावे, ये पूरा घटना में आप मन का राय, आप बता सकते हो कमेंट बॉक्स में। मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखत हो सीजी भास्कर रायपुर।